तोर बिना बही मोला नींद नइ तो आवय, नींद नइ तो आवय, तोर सुरता सतावय। तोर बिना गोरी मोला नींद नइ तो आवय, नींद नइ तो आवय, तोर सुरता सतावय। तोर बिना बही मोला नींद नइ तो आवय, नींद नइ तो आवय, तोर सुरता सतावय। तोर बिना बइहा मोला नींद नइ तो आवय, नींद नइ तो आवय, तोर सुरता सतावय। सुध तोरे आथे बेरा कुबेरा, सुध तोरे आथे बेरा कुबेरा, सुध तोरे आथे बेरा कुबेरा, सुध तोरे आथे बेरा कुबेरा। श्री गुरु चरण सरोज रज। सरोज रज। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनहु रघुवर विमल जसु, जो दायक। अज बुद्धहीन तनु जानिके, अरु सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। ए भैया रोहित राम, भैया रे, ए भैया, वाह भाई, इही मोला कहो भैया, हमला ते घूम जाना हे कहिके। दोनों भाई संघरा आए हन। आए के बाद मैं सोचे हूँ, भाई ये गांव में यहाँ देख आठो भगवान के भजन हो जाए, इसे करके मैं सुंदर हनुमान जी के वंदना करत हूँ। अउ इला देखथों ते घोर निद्रा में सुते हे। सियान मन कहे हे, "अरे जे सोवत हे सो खोवत हे, जागत हे सो पावत हे।" ए मोर संगवारी कहीं सो गे तो सारी चीज ला खो जाही, एकर से अच्छा मोला इला जगाए बर पड़ही। ए भैया रोहित राम, भैया रोहित राम। नहीं ना, रोगही के तर के सुते रहिबे, अइसने जगा देथे। लगथे मोर आवाज ला माई लोगन के असन लगत हे, दूसरा भाषा में गोठियाहूं तइसे लागत हे। ए रोहित। नहीं कथों ते। वाह, मैं तोला जान डरे। ते मोला जान डरे संगवारी। हाँ। मैं कोन हरों गा? सुखबती ता। सुखबती ता। सही मोला जान डरिस कहत रहे हूँ। जान डरे नहीं। अब जान डरे गा? हाँ। हाँ, कोन हरो भैया? सुकारो दीदी ता। सुकारो दीदी ता। वाह, नीलकंठ भैया जी। ओए भैया। साहेब खुश रहा भाई। साहेब। रोहित राम, ओए। देख संगवारी, हाँ। हम ये गांव में आए हन ना, आए हन। तो हम सोए बर नहीं आए हन संगवारी। हाँ। भगवान के भजन करे बर आए हन रोहित राम। सही बात भैया। ये गांव में आए हन भाई, अउ आए के बाद सुंदर मैं भगवान के भजन करे रोहित राम। हाँ। अउ ये गांव में जइसने आए मैं देखथों मोर भाई, सही बात। यहाँ 33 कोटि देवी देवता विराजमान हो गए रोहित राम। अरे बाप रे, 33 कोटि देवी देवता के विराजमान हे। विराजमान हे मोर भाई। ए नीलकंठ भैया। हाँ भैया। यहाँ मुड़ी ल तोपे तहु मन देवता। ओ मन घला देवता हे मोर भाई। नीलकंठ भैया। हाँ। यहाँ पगड़ी बांधे तहु मन देवता हे। ये मन घला देवता हे मोर संगवारी। वाह, नीलकंठ भैया। हाँ। यहाँ नान नान बइठे तहु मन देवता हे जी। रोहित राम, नान नान लगे ये मन घला देवता हे संगवारी। यहू मन देवता हे। हाँ गा। नीलकंठ भैया। ओए। ए पगड़ी वाले मन कोन देवता हे जी? ए मन तैं नहीं जाना संगवारी। नहीं जानत हों। ए मन तो भोलेनाथ शंकर भगवान हरे गा। ए मन शक्कर भगवान हरे। शक्कर भगवान जी कहा हे। शक्कर नहीं कहा रे। शंकर भगवान भोलेनाथ कथे। शंकर भगवान हे। हाँ मोर भाई। बोलो शंकर भगवान की। जय। ए नीलकंठ भैया। हाँ भैया। अब ये रहा बइठे ते मन हरे। ए मन ह गा? हाँ। ए मन तो सुंदर माता पार्वती हरे गा। ए मन पैर पट्टी मैया। अरे पैर पट्टी वाला। अरे पैर पट्टी नहीं कहा रे। हैं? पार्वती मैया कथे। पार्वती मैया। हाँ मोर भाई। बोलो पार्वती मैया की। जय। ए नीलकंठ भैया। हाँ भैया। अरे नान नान बइठे ते मन कोन देवता हे? तैं नहीं जानस एला गा? नहीं जानत हन। अरे ये मन तो सुंदर कार्तिक अउ गणेश हरे मोर भाई। कार्तिक अउ गणेश हरे। हाँ गा। सफो दिखत हे, इकर खाल्हे के ह नहीं दिखे। ए रोहित राम, हैं? ते काला खोजत हस मोर भाई? इकर मुसवा। अरे मुसवा वाला। मैं सही में काला देखत हे कहत रहेंव। रोहित राम, हैं? ये कार्तिक अउ गणेश जब आइस ना, हाँ। त वो मन का किहिन, कइसे? ये निकुम गांव के मन ह बड़ लइका मन बदमाश हे। हाँ। हमर मुसवा ल भूंज के खा दिही कहिके मुसवा ल नइ आने हे मोर भाई। नहीं लाने हे। हाँ मोर भाई। सही बात भैया। रोहित राम, ओए। ये गांव में आएन संगवारी, आए हन। चार गंगा के दर्शन पाए रोहित राम। पाए मोर भैया। है ना? हाँ। बड़ा भाग्य शरीर मिलथे संगवारी। मिले मोर भाई। एकरे बर कहे हे, हाँ। बड़ा भाग्य मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा। सही बात भैया। रोहित राम, आए। मोर से जइसन बने संगवारी, मैं भगवान के भजन ला सुना डरे हूँ। हाँ। अब पारी तोर हे रोहित राम। मोर पारी हे। हाँ। ठीक हे भैया, ले सुनात हों सुन। अरे गांव गली में मरी मरे हे, अरे गांव गली में मरी मरे हे, अउ अलिन गलिन बस्साय। अरे कुकुर कौआ सूंघय नहीं, तेला ये मानव मन मुंह लगाय। कस रे, मैं तोला सुंदर भगवान के भजन सुने के कहत हों, त ये गांव में कहाँ तक घूम डारे रे, मरी खोजे चल देते हो। एला नहीं जान डरे। रोहित राम, हैं? मैं हा ये बात ला तोर अभी तक के नहीं समझे हूँ। त ये गांव वाला मन का समझ रहे, कहाँ का मरी मऊहा के बात कर सकते हैं? सही बात हे भैया, ये बात ला नहीं समझ सके। बिल्कुल नहीं समझो संगवारी। अरे छोटे छोटे बाल गोपाल मन जानथे, मोर हमजोली संगवारी मन जानथे। अच्छा? हाँ। पूरा ही मन जानथे? जानथे भैया। ले कइसे जानथे, ले बता। हमर कांकेर जिला में। अच्छा। घरों घर में मऊहा के पास बोराए रथे। अच्छा, मने मऊहा के पास बोराए रथे, हाँ। तेकर खुशबू गांव गांव में फैले भैया। अच्छा, ये बात हरे, मने गांव भीतर में मरी मरे अउ गली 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 न बस्साय। ये तो समझ में आ गे मोला संगवारी। लेकिन एक बार कहे रे, कइसे? जेला कुकुर कौआ सूंघे नहीं, तेला मनखे मुंह लगाय, ते कइसन बात रे? हाँ, नीलकंठ भैया। हाँ भैया। ये दारू मंद मउहा ला कुकुर कौआ मन पीथे? एला तो नहीं पिए संगवारी। नहीं पिए नहीं। बिल्कुल नहीं पिए यार। लेकिन हमर असन अड़हा मन हा। अच्छा, बाप रे। हमर असन नौजवान संगवारी। अरे दादा रे। अरे ला तो थोड़ा से यार। अच्छा। अरे चाबे के नहीं मिले, थोड़ा से भियां चाब ले। अरे बाप रे। ए रोहित राम, ए निकुम वाला मन तो अभी दे दिन का जी? हल्का से मारे रहे हो भैया। हल्का से मारे रहे। हाँ। देख भाई रोहित राम, हाँ। मैं तोर बात ला अभी समझ गया हूँ संगवारी। सही बात है। वास्तव में तो बहुत बड़े ज्ञान की बात बताए रोहित राम। हाँ भाई। आज ये दारू, आज कोन ला नहीं छोड़त हे मोर भाई? पूरा नौजवान संगवारी मन ला पूरा बर्बाद करके रख दिया। सही बात है गा। आज जहाँ दारू बनत हे, हाँ आज भैया। छोटे से लेकर बड़े, लइका, सियान, जवान मन हर, सही बात, दारू के आदी हो गए मोर भाई। हाँ भैया। नशा में व्याप्त हो गए मोर भाई। कई आदमी ऐसे हो गए भैया, हाँ। नशा करते करते अपन प्राण ला गवा दे भाई। भैया, कई आदमी, सही बात है। कई महिला मन, मोर बहिनी मन हा, हाँ। विधवा पड़े हे मोर भाई। हाँ भाई रोहित राम, हाँ भैया। आज दारू के रेट अतका हो गए, ओकर बाद आदमी पिए बर नहीं छोड़त हे। नहीं छोड़े मोर भैया। आज वही दारू हर, हाँ। घर घर ला बर्बाद कर दिस। बर्बाद कर दिस घर घर के चाउर दार बेचा के, बर्तन भाड़ा बेचा दिस संगवारी। बेचा के मोर भाई। यहाँ तक के भाई आज ऐसे जमाना है, हमर बबा जात मन तो पीथे तो पीथे घला, सही बात। हमर माता मन घला पीना चालू कर दे। चालू कर दे हे मोर भैया। रोहित राम, हाँ। तोर से मोर एक विनती है मोर भाई, हाँ। आज दारू के बात ला बताए हस, हाँ। तहूँ पियत होबे तो बता। भैया, मैं कसम खा के कहत हूँ भैया, आज के बाद मैं दारू हाथ में नहीं लगाऊँ भैया। बिल्कुल छोड़ दे मोर भाई। बिल्कुल पक्का छोड़ दे भैया। है ना? हाँ। और ये गांव के दाई दीदी भाई बहिनी मन से भी मोर निवेदन है, अगर आपके घर में कोई नशा दुर्व्यसन करत है, दारू मंद मउहा अगर पियत होई, तो जरूर ओला समझाए के प्रयास करो, ओकर से दूर हटाए के प्रयास करो, ताकि ओकर जिंदगी संवर जाए मोर भाई। सही बात है भैया। आज के बाद कसम खाथन भाई, हाँ। ये दारू हमला नहीं पीना है। नहीं पीना है भैया। रोहित राम, हाँ। सुनत हस मोर भाई? हाँ। ए धरती माता सबके महतारी हरे मोर भाई। महतारी हरे मोर भैया। ए धरती माता में छोटे से बड़े जीव जंतु जन्म लेके आए हे मोर भैया। आए हे मोर भाई। आज ए धरती माता में हमर जीवन यापन है। हाँ। रोहित राम, हाँ। चल सुंदर धरती माँ के हमला वंदना करना है मोर भैया। चल भाई चल। मोर गंवई के माटी रे संगी, मोर गंवई के माटी गा भैया, मोर चमन ला भाथे। मोर गंवई के माटी रे संगी, मोर चमन ला भाथे। गंवई के माटी संगी, मोर चमन ला भाथे। मोर चमन ला भाथे संगी, मोर चमन ला भाथे, मोर चमन ला भाथे। मोर चमन ला भाथे संगी, मोर चमन ला भाथे, मोर चमन ला भाथे। गंवई के माटी संगी, मोर चमन ला भाथे। मोर गंवई के माटी रे संगी, मोर चमन ला भाथे। इही माटी म भैया सोन के खजाना हे। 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 इही माटी म भैया तोला हमला जाना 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 हे। गाँव के जम्मो लइका सियाने। गाँव के जम्मो लइका सियाने। राम, हाँ भैया। ये धरती माता में से का का चीज नहीं मोर भाई? सही बात है। सोना, चांदी, हीरा, मोती, अनेक प्रकार की संपत्ति विराजमान हे रोहित राम। विराजमान हे मोर भाई। एकरे सेती एला धान के कटोरा घला कथे मोर भाई। भैया। रोहित राम, हाँ। ये लेके हे मोर भाई। हाँ। मोरी गंवई के माटी रे संगे। मोरी गंवई के जोन साथी मन के मोटरसाइकिल पंडाल अंदर रखे हे, आप मन से निवेदन हे कि मोटरसाइकिल ला पंडाल से बाहर करहू। अउ सबो साथी मन से आग्रह हे कि थोड़ा थोड़ा कुर्सी पीछे कर लो, थोड़ा गैप बना लो, गर्मी कम हो जाही, सामने बैठे बर जगह मिल जाही। आप सबो से निवेदन हे, अपने कार्यक्रम में खुद ला सहयोग प्रदान करना हे, खुद के कार्यक्रम में खुद ला सफल बनाना हे। जतका भी भाई मन के मोटरसाइकिल पंडाल के अंदर खड़े करे हे, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे कि मोटरसाइकिल ला पंडाल से बाहर निकाल दो। आप सबो से सादर निवेदन। ए रोहित राम। हाँ भैया। ए भारत धरती माँ के वंदना तो मोर होगे संगवारी। हाँ भाई। लेकिन हमर बीच के हमर संगवारी झन नहीं दिखत मोर भाई। सही बात है भैया। एक काम कर रोहित राम, हाँ। ओला ते बुला के ले आ मोर भाई। आवत होही भैया। काबर आजकल माई लोगन मन तरिया डबरी जगह जगह करके जाथे भैया। आवत भैया, आवत। आवो। ले, जल्दी आ। आवत हे, आवत हे, आवत हे। कते डहर? आवत हे, आवत हे, आवत हे। ले, बला ले, बला। आवत हे, आवत हे। ले आ। वहाँ दे आवत हे, वहाँ दे। वहाँ डहर ले, वहाँ डहर ले। बंदी ना छोड़ो, वहाँ दे, वहाँ दे। बंदी छोड़ो। विपत हरो हरि मोर। बंदी ना छोड़ो। आवत हे, आवत हे। विपत हरो हरि मोर। बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो। विपत हरो ए रोहित राम, काय चीज? मैं तोला ये पूछों संगवारी, हाँ? आज का अइसे दुख तकलीफ हो गे हे? ते कहीं आवाज सुनेस? अरे माई लोगन के आवाज असन लगत हे। का कह रहे थे वो? विपत हरो हरि मोर कथे। कहा मैं तो ये पूछथों रोहित राम, है? आज वो माई लोगन ला का अइसे विपत पर गे हे? सही बात है? हाँ। हमर सरकार ला देख, है? सही बात है भाई। नवा सरकार बैठिस, महतारी वंदन योजना लागू कर दिस। देवत हे। उकर खाता में 1000 रुपया महीना। डालत हे। है? हाँ। अउ यहाँ तक ओकर पहिली चलत रहिस हे विधवा पेंशन, वृद्धा पेंशन, देते छे। निराश्रित पेंशन, मिलते छे। पैसा च पैसा गा। अरे को रोहित खाता राम, में पैसा। है ना? हाँ। ओकर बावजूद पैसा के साथ साथ फोकट में चाउर बता। फोकट में चाउर मिला। है नी? हाँ। अउ कहूँ ये देख, नवा सरकार अउ बैठ जाही नहीं। हाँ। 1 लाख रुपया महीना का। सालाना। त ये मन अतका पैसा कहाँ करही रोहित राम? अरे पता नहीं भैया, माई लोग अब अतका पैसा पाए के बावजूद विपत हरो हरि मोर। एक काम कर, हाँ। ते जा पता लगा के आ, ओला का विपत पड़े ते पूछ के आ ते। मैं जात हूँ। ए माई लोगन ला का विपत पड़े, अभी पता लगा के आथे। लेकिन संगवारी हो, मैं ह पतला दुबला आदमी, माई लोगन मन कर जाथों ना, त मोर हाथ गोड़ ह घुरघुरा जाथे। फिर भी कोशिश करके जाना है, चलना चाहिए माई लोगन करा। ये वो! ए, काय भैया, काय गा? मैं तोला पूछथों वो। हाँ भैया। ते ह काला चिल्लात हस? मोला के भैया? हाँ। अरे विपत हरो कहिके कहाथों गा। त तोला का अइसे बिपत परे होही, गली गली चिल्लात हस? अरे सरकार ह चाउर देथे, पइसा देथे, त अउ तोला का बिपत पड़ गे? सुनत हस भइया? हाँ? ए मोर बात नो हे गा। तोर बात नो हे? नो हे भइया। ए नीलकंठ। ओए भइया। ए मोर बात नो हे कथे, काकर बात होही? बने कहत होही बिचारी ह। हाँ? हो सकथे कोनो दूसरा के बात होही, है नी? सही बात। तेला पूछ के देख काकर बात हे। ओकर लगे विपत्ति परे होही, हाँ। हमन दूनों मिल के समाधान कर देबो रे। कर देबो ले यार। आओ, ए वो ए। काय भइया? त ए हा कते दूसरा वाले बात ले बता। सुनत हस भइया? हाँ? अब बताहूँ तब जानबे गा। बताबे तभे जानबो नी कहूँ। ले सुन भइया। ले बता। ये द्वापर के बात हरे भइया। का के हे? द्वापर के। ये द्वापर युग के बात हरे। हाँ भइया। अच्छा रोहित राम, मोला समझ में आगे। हैं? काबर मैं पंडवानी सुने बर जाओं नहीं, हाँ। हल्का हल्का मोला याद आत रहय। अरे। ये कथे द्वापर युग के बात हे, हाँ। मने समझ गया, माता द्रौपदी ल विपत परिस ते वाला बात अइसे लगत हे। हाँ भइया। तेला गुनगुनात आथे जी। हाँ, काबर जब भरे सभा में पांचों पांडव बइठे रहय, हाँ, हाँ। कौरव पार्टी पूरा बइठे रहय, सही बात। बड़े बड़े योद्धा मन बइठे रहय, हाँ, रोहित राम, वहाँ द्रौपदी ला लाए गिस। अउ दुशासन के माध्यम से अउ दुर्योधन ओकर चीरहरण करत रहय संगवारी। अच्छा। रक्षा करे बर बलइस मोर भाई, हाँ, हाँ। कोनो आगे खड़े नहीं होइन। नहीं होइन। वो समय में माता द्रौपदी जो है भगवान कृष्ण ल याद करे। सही बात हे भइया। ले नोनी ले बता, बता। बता। ऐ विपत हरो हरि मोर। वाह भाई वाह। ऐ बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। हाँ, हाँ। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो। ऐ विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। तुम्हारी छोड़ के हरि कोनो नहीं। तुम्हारी छोड़ के हरि कोनो नहीं। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। तुम्हारी छोड़ के हरि मोर कोनो नहीं हे ना। तुम्हारी छोड़ के हरि मोर कोनो नहीं हे ना। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। तुम्हारी छोड़ के हरि कोनो नहीं। तुम्हारी छोड़ के हरि कोनो नहीं। विपत हरो हरि मोर, बंदी ना छोड़ो, बंदी छोड़ो। तुम्हारी छोड़ के हरि कोनो नहीं। अरे करिया बादर घुमरे बरसात आगे ना। करिया बादर घुमरे बरसात आगे ना। चलो गा किसान भाई रात आगे ना। चलो गा किसान भाई रात आगे ना। कन्हार माटी म, ये छत्तीसगढ़ के कन्हार माटी म गुड़ मटिया लुचई के धान हे। अरे मोर गरीब परिवार के तरफ से आप सबो झन ला सादर प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम। भैया हो, आप जानत हो ये गांव के दाऊ ला, ये गांव के ठाकुर ला, जेला ठाकुर दुर्गा प्रसाद कथे, जेकर घर में नौकरी करत, दरोगा के काम ला करत, अपन परिवार के पालन पोषण करत। हमर घर में हमन मात्र चार परिवार हवन। दू झन मोर बेटा हे, एक झन मोर बेटी हे। मोर बेटा मन सुग्घर पढ़त लिखत हे अभी, बेटी अभी छोटे हे। मोर बड़े बेटा के नाम हे संजय अउ छोटे बेटा के नाम हे विजय अउ बेटी के नाम हे सत्यवती। जइसे ओकर नाम हे, वइसे ओकर गुण हे। बिचारी सुग्घर सो के उठथे, स्नान ध्यान करके आथे, माता जी के मंदिर में जाथे, पूजा अर्चना करथे, आके अपन घर के काम में हाथ बटाथे। भैया हो, मैं तो अपन घर के गोठ ला गोठियात हंव, लेकिन बेरा आज देखथों तो बहुत ज्यादा हो गे हे कि चलो मैं अपन मालिक डहर जात हंव कि मोर मालिक ह कइसे अति बेले मोर दरोगा नहीं हे कि देखत रही मोला, तो चलना चाहिए मोर मालिक डहर। संगवारी हो, मैं गांव के दाऊ हरों। मोर नाम ठाकुर दुर्गा प्रसाद। मोर पास पर्याप्त संपत्ति हे, धन दौलत ऐशो आराम हे। आज एक गांव के दाऊ के हैसियत से यहाँ जतका बैठे हे सभासद ह, जनता जनार्दन ला ए ठाकुर नमस्कार करत हे, जय जोहार करत हे। स्वीकार करो। आप मन के आशीर्वाद, आप मन के मया दुलार, मोर पास पर्याप्त संपत्ति धन दौलत हे, लेकिन संपत्ति के खाने वाला मोर पास में कोई नहीं संगवारी हो। हाँ, लेकिन ये संपत्ति के देख रेख करने वाला मोर पास एक मोर दरोगा हे, ओकर नाम हे भोलाराम। बहुत ही नेक इंसान हे। ए दाऊ, ये बड़े बड़े जनसंपर्क लगे हुए हे। ए दाऊ जहां भी जाथे ओकर मान सम्मान होथे। बड़े बड़े नेता, मंत्री, सांसद से एकर जनसंपर्क हे। आज एकर बदौलत कोई भी काम जो होथे, बड़ा सुविधा से हो जाथे, शालीनता से हो जाथे। चलना चाहिए मोला मोर घर तरफ, मोर दरोगा का करत हे, मोर पता लगाए बर पड़ही। ओ भोलाराम। मालिक, आ गए ठाकुर। हाँ भोलाराम। पाँव परथों ठाकुर। खुश रहो भोलाराम, खुश रहो। हाँ मालिक। भोलाराम, घर के हालचाल कैसे हे? सुनत हो मालिक। हाँ। घर के हालचाल तो बहुत अच्छा हे ठाकुर। अच्छा हे। हाँ। भोलाराम। हाँ। मैं जब गली तरफ जात रहेंव ना, हाँ। तो मोला ये सरपंच साहब मिले रहिसे। हाँ। कहत रहिसे कि सरपंच जी, हाँ। हमर ग्राम पंचायत में मीटिंग रखे हन। हाँ। आप ला मीटिंग में आना हे भाई, जरूरी हे, ऐसे करके। सही बात हे ठाकुर। हाँ। गांव के बात ला गांव के सियाने जानथे। भोलाराम। हाँ। और जब मैं मीटिंग गेंव ना, हाँ। तो वहाँ कुछ चर्चा चले हे। हाँ। हमर ग्राम पंचायत निर्मल ग्राम पंचायत बनाना हे और अनेक अनेक कार्य योजना लाना हे। सही बात हे ठाकुर। प्रस्ताव होहे, हाँ। तो एकर बर मोला दिल्ली जाए बर पड़ही। हाँ। और घर के जिम्मेदारी तोर हे भोलाराम। सुनत हो मालिक। हाँ। ये घर के जिम्मेदारी, गरू गाय के जिम्मेदारी, संगे संग खेत खार के जिम्मेदारी ला, हाँ। मोर ऊपर छोड़ देव ठाकुर। ठीक हे भोलाराम। हाँ मालिक। भोलाराम। हाँ। अच्छा, एक काम करबे। हाँ। अपन थोड़ा सा हिसाब किताब देख लेबे, कतका पैसा का हे तेला, हाँ। है ना? ओकर, हाँ। मोला बता देबे ते ह। सुने मालिक। हाँ। जो हिसाब किताब कहत हो ना, हाँ। जो हमर पुराना धान बचे रहिस ना, अच्छा। वो धान अबे बेच के पैसा भी साथ में ले आओ ठाकुर। हाँ, हाँ। हाँ, तो पैसा तुम रखो मालिक के लिए। अच्छा, ये हो गई हिसाब किताब। हाँ, हाँ, कोई बात नहीं भोलाराम। हाँ। ठीक हे भोलाराम, ले मैं जात हूँ। ठीक, ठीक मालिक, हाँ। चलो गा, मोला मालिक ह कथे कि घर दुआर के देख रेख, हर चीज के देख रेख तोर ऊपर हे। भैया, मालिक के काम ला तो करबेच करूँ, करे बर, लेकिन कम से कम मैं घर में छोटे छोटे लइका मन हे, लइका मन से मिल जाथों, ओकर बाद मालिक के काम में हाथ ला बटा लूँ। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा, ये देश के नैया तोरे हाथ मा। जाथंव घर लती बेर ले। आन दिन बिल्कुल संझकेरहा आ जात रहिन। आज देखथंव तो 4:30 ले 5 बज गे। अतिक बेर ले दिखत नइ हे। हो सकथे तीर तखार में खेलत होही, ते पता कर लेथंव, आवाज लगा लेथंव। ये संजय, ए विजय, अरे कोनो कोला खेलत हो ते आ जाव बेटा हो। खुश रहो बेटा, खुश रहो। ए संजय। हाँ बाबूजी। आन दिन तुमन बिल्कुल संझकेरहा 4:30 बजे तक आ जात रहेव गा। आज तुमन कइसे बड़ बेर कर रहे हो बेटा? ते तो जानथस बाबूजी। हाँ। एकर बात ला ये हर बांटी रे, भौंरा रे, त फेर चिरई मन ला, अइसन मन ला सब टीपा तुकत आवत रहिथे। कइसे? तेला मनात मनात धर के मैं आथंव धर के। विजय। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। तुंहर मन के छोटेपन हे, मैं तो सुग्घर तुमन पढ़ाई लिखाई करो। सुनत हस ना? ये बांटी भौंरा काम नइ आय बेटा, हर चीज के बंटवारा होथे, लेकिन जो ज्ञान हे, विद्या हे, बुद्धि हे, एकर कोई बंटवारा नइ होय बेटा। सही बात हे बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। हमर असन गरीब बर हमर छत्तीसगढ़ के सरकार हे सुग्घर अकन मध्यान्ह भोजन देथे। दुरिहा होथे कहिके सांकल के व्यवस्था करथे, ओकर बाद भी तुमन पढ़ाई ला तुम ढेरियाव मती बेटा, तुमन अच्छा से तुमन पढ़ाई करो गा। ठीक हे बाबूजी। बाबूजी। हाँ। मैं हा दिखत हंव, भाई दिखत हे, तहूं दिखत हस, अउ नोनी कहाँ हे, नइ दिखत हे गा? सुनत हस बेटा, ओकर तो आज के बात नहीं बेटा, हमेशा के आदत हे कि हम माता जी के मंदिर गे हे गा। अच्छा, पूजा पाठ में गे होही? पूजा पाठ में गे। अच्छा, बेटा। हाँ बाबू। त उही जल्दी नइ आ जातिस गा, कति धुरिहा गे होही ते। आतेच होही गा, आत होही। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करंव मैं दाई तोर बखान वो, कइसे करंव मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं दाई तोर बखान वो, कइसे करंव मैं दाई तोर बखान वो। बाबूजी। या। हाँ बेटी। आगे बहिनी। खुश रह बेटा, खुश रह रानी। बाबूजी, देख, हाँ। घर में हमर हीरा बरोबर एक झन बहिनी हावे, हाँ, कतका सुग्घर लागत हे। हाँ। घर ला देखत हस? हाँ। ये दे। अउ नोनी, प्रसाद तो नइ देथस बहिनी? ले, ठीक हे बेटी। काबर नइ देबे? भगवान के मंदिर गे रहे त प्रसाद ला नइ देवस। ले दे। तोल देबे जी। ई दई, अतकी चकन वो। देख बेटा, ये प्रसाद कोई पेट भरे के चीज नोहे गा। वो आज, अब देखा जाए ना, वो किस्मत से प्रसाद मिलथे गा। जादा कर नइ दे का? प्रसाद प्रसाद होथे बेटा। बाबूजी, हाँ। देख, अब घर ह कतका सुग्घर लागत हे। सही बात हे गा। घर हर काबर घर बरोबर लागत हे, जम्मो के जम्मो परिवार एक संघरा होगे ना, हाँ। कतका सुग्घर लागत हे। हाँ। देख तो। सूरज कब दूर गगन से, कब दूर बाहर चमन से, खुशबू कब दूर पवन से, खुशबू कब दूर गगन से। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्म का संगम है। सही बात भैया। प्यार का बंधन है, संगम है। बाबूजी, एक बात कथों मैं, हाँ? हाँ। काबर मैं स्कूल ले भी आवत रहेंव ना, हाँ। तब आप देखत रहेव त एक ठन इश्तिहार लटका रहय गा। का लटका रहय? अरे, इश्तिहार गा, बोला तो का, वैकेंसी, वैकेंसी कथे मतलब, अब का तोला बताओं? अब फारम भरे बर गा, कहीं नौकरी चाकरी के फारम ऐसे का? हाँ। सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। एक तो मोर असन अड़हा बक करिया अक्षर भैंस बरोबर होथे। हाँ बाबूजी। अब जानथे तो पढ़इया लिखइया मन जानथे बेटा। अब हो सकथे नौकरी चाकरी के बारे में कहत हस या का कहत हस। हाँ बाबूजी। हाँ। फारम बर भर डरे हवं कहिके मैं कहूँ कहत रहेंव। हाँ। त मैं कथों, मैं फार्म भर रहे बाबूजी। हाँ, हाँ। ते हर, हाँ। मैं संगवारी ले पैसा मांगे हूँ। ऐसे का? हाँ, ते हर मालिक ला कम से कम 2000 रुपया मांग के ले आ रहा। ठीक है बेटा। दे दूँ बाबूजी। सुनत हस संजय। हाँ बाबूजी। हमर मालिक तो हमर भगवान के समान हे गा। सही बात है बाबूजी। दयावान हे, जतना हमर असन गरीब हे, इकर में तो बहुत ही सेवा करथे गा। संजय। बाबूजी। हाँ। मैं का कहूँ, बेरा होवत हवे। हाँ। ते जाबे अउ मालिक ले 2000 रुपये बिल्कुल मांग के ले। ठीक है बेटा। ठीक। हाँ, बाबूजी। हाँ। महूँ फार्म भर देव का गा? विजय। हाँ। तोर पढ़ाई लिखाई देखथों तो कोई तंथ नहीं लागे, लेकिन ते कौन से फार्म ला भरहूँ कहत हस बेटा? मैं ह कुकरी फार्म भर। हाँ, तेरा तोर कुकरी फार्म। जाबे चराय बर गली गली, चारा ले आनबे ओकर मन बर। बाबूजी। हाँ। ऐसे कर, ते जा मालिक करा। हाँ। अउ बिल्कुल 2000 रुपया ते मांग के ले आनबे, ठीक है? बेटा, तो अगर चिंता मत कर गा। हाँ। अब बल्कि तुमन घर डहन जाओ, हाँ। मैं जाथों मोर मालिक करा। हाँ बाबूजी। ओ भोलाराम, ओ भोलाराम। मालिक, पाँव परत ठाकुर। खुश रहो भोलाराम, खुश रहो। हाँ मालिक। काय, कैसे करत रहे भोलाराम घर में? सुनत हो मालिक? हाँ। जो हमर बड़े भैंस रहिस ना, अच्छा। ओकर तबियत में कुछ खराबी आ गई ठाकुर। अच्छा। हाँ। तब ठीक है ना? अभी ठीक है मालिक, बहुत अच्छा है अभी। अच्छा, चल। हाँ। ठीक है। तो भोलाराम, हाँ। तो मोला कुछ दिन बर बाहर जाना है। कहाँ जाना है? दिल्ली जाना है। सही बात है। आप थोड़ा सहमति में टच कर दे रहे हो। हाँ। तो ये काम हो गया, मोला जाए बर पड़ही। हाँ। है ना? हाँ। तो एक घर की जिम्मेदारी तोर है, जो भी संपत्ति अगल बगल, आहर बाहर, अंदर भीतर जो भी है, वो सबकी जिम्मेदारी तोर है, सबके देख रेख तोला करना है। सुनत हो मालिक? हाँ। ए भोलाराम के रहत ले, हाँ। ये घर द्वार हर चीज संपत्ति के बारे में तुमन मत गोठियाव मालिक। भोलाराम। काबर? ठीक है, तोर ईमानदारी अच्छा है, हाँ। तोर काम भी अच्छा है, फिर भी माल मालिक की जिम्मेदारी बनथे, कुछ ओला जिम्मेदारी देखे। मैं अपन काम ला कर दे हूँ भोलाराम। हाँ। ठीक है ना? लेकिन मालिक, हाँ। मोरो ठन गुहार हे ठाकुर। का गुहार है भोलाराम? सुनत हो मालिक? हाँ। मोला कुछ पैसा के जरूरत रहिस मालिक। पैसा की जरूरत है? हाँ। कतका पैसा की जरूरत है भोलाराम? मालिक, 2000 हो जातिस, ते मोर काम सर जातिस। ऐसे टाइप के मोर सोच रहिस मालिक। ठीक है भोलाराम। हाँ। ते 2000 रुपए के भोलाराम। हाँ। दो के जगह में 4000 रुपए ले ले भोलाराम। मालिक। हाँ भोलाराम। अतिक पैसा मैं का करूँ ठाकुर? मोला जतना जरूरत है, ओतकी पैसा ला मोला दे मालिक। देख भोलाराम। काबर सुनत हो ठाकुर? हाँ। हो सकथे छोटे छोटे मोर लोग लइका मन हे, कभी सुख हे, कभी दुख हे, का शादी हे या बिहाव हे, जो भी जैसे हे, कई ठन काम आथे मालिक। एकर खातिर ना, जब मोला जरूरत पड़ही, ओ पैसा मैं मांग लूहूँ, मोर करा तो पैसा उड़ जाही ठाकुर। सुनत हो ठाकुर? हाँ। ये कुछ पैसा तुमन रखे रहो और कुछ पैसा खर्चा के पूर्ति ले, हाँ? ठीक है भोलाराम, तोर अगर ऐसा विचार है, हाँ। तो मैं रख लेथों, ठीक है। हाँ मालिक। ले मैं जात हूँ, हैं? ले ठीक है ठाकुर। मोर मालिक ना बहुत सोला आना बिचारा हे। जैसे कथों वैसे ना मोर काम ला जरूर पूरा करथे। मालिक तो होना ते वैसने टाइप के मालिक होना। ये संजय। आगे बाबूजी। आगे बेटा। सुनत हस ना? हाँ, हाँ। ओ ते पैसा के बारे में बोले रही? हाँ, हाँ। ओ पैसा ल मैं लेके आया बेटा। हो सके तो कोई मांगे रहे ना, ओ पैसा ते दे दे बेटा, ये जगह। बिल्कुल बाबूजी। हाँ भैया। चल, अब जाबो हमन, हाँ? सुनत हस गा? तुंहर यहाँ एक झन पोस्टमैन आय रहिसे। पोस्टमैन आय रहिसे? हो। आज तो कम से कम मुलाकात तो कर लेते रे भाई। वो कहत रहा कि कोई नौकरी वोकरी बर रहे करे रहिस होही। हाँ। तेकर फारम ला लाय हे, तेल दे हे। ऐसे का? हो। या, बाबूजी। हाँ। पोस्टमैन आय रहिस का, पोस्टमैन? अरे बतात हे भाई, घर के गाँव के संगवारी हे। अरे, पोस्ट, हाँ, कोन ला दे रहिस? फारम हे, फारम दे। अच्छा। या, बाबूजी। हाँ। तोला बता रहे हो ना कि मैं फारम डाले हूँ हाँ। करके? ये दे मोर नौकरी के आर्डर, हाँ। आ गे बाबू। आ गे का? हाँ। वास्तविक में बेटा, जेला देथे ना तो भगवान छप्पर फार के देथे। विजय संजय, ये भगवान तोर लीला हे अपरंपार, भगवान तोर लीला हे अपरंपार। अरे होई तो का, हो तो का, हो गे बाबूजी, हो गे, हो गे। एकदम मोर मन गदगद हो गइस बेटा। बाबूजी। हाँ। लेकिन हाँ। मैं का कहत हूँ? हाँ। मोर नौकरी के ऑर्डर तो आ गिस आए बर। हाँ। लेकिन मोला जात हों ना, कम से कम मोला 50,000 रुपया के जरूरत पड़ही बाबूजी। कतेक के जरूरत पड़ही बेटा? 50,000 रुपया के जरूरत पड़ही बाबूजी। सुनत हस संजय? हाँ। ते पैसा बर थोड़को चिंता मत कर गा। मैं मोर मालिक कर जाहूँ, मैं 50,000 पैसा ल मैं धर के तुरंत आत हूँ। ते मन जाए के तैयारी ते कर ले बेटा। बिल्कुल बाबूजी, ते अइसे कर, हाँ। ते मालिक कर जा, अब मैं अपन सामान पैक करत हूँ, कम से कम पैसा धर के आबे, तहन मैं तुरंत निकल ठीक है बेटा। हाँ बाबू। हाँ। दिल्ली के सफर, गर्मी के दिन, हालत खराब हो गे। आराम के जरूरत हे, घर में जाना हे, थोड़ा आराम करहूं तो थोड़ा ठीक लगही। ए भोलाराम। हाँ मालिक, आ गे ठाकुर। हाँ भोलाराम। हाँ मालिक। भोलाराम। हाँ। ये घर के हाल चाल तो ठीक हे ना? बहुत सुंदर ठाकुर। चलो अच्छा बात हे। हाँ। लेकिन मैं आज एक चीज देखत हों भोलाराम। हाँ। अतका दिन तक मोर घर में नौकरी करेस, हाँ। लेकिन तोर चेहरा में मैं मुस्कुराहट नहीं देखे हों। सुनत हो मालिक। हाँ। ये बात बड़ा खुशी के हे ठाकुर। अच्छा, खुशी के हे? हाँ मालिक। आज भोलाराम के चेहरा अइसे लगत हे, खिले खिले जइसे लगत हे। भोलाराम। हाँ। अइसे का खुशी के बात हे भोलाराम? मालिक। हाँ। ये मोर बड़े बेटा संजय हे ना। अच्छा। ओकर नौकरी के ऑर्डर आ गे। नौकरी के ऑर्डर आ गे। हाँ मालिक। वाह भोलाराम, सही बात हे, अच्छा बात हो गे। हाँ। भोलाराम, आज ते अपन लइका ला मेहनत मजदूरी करे अउ एक एक पैसा ला जोड़ जोड़ करके लइका ला पढ़ाए भोलाराम। हाँ मालिक। आज पढ़े लिख करके वो आगे बढ़िस, आज ओकर नौकरी लगे भोलाराम। हाँ मालिक। सही बात हे, खुशी तो होना चाहिए भोलाराम। चलो अच्छा बात हे। तो सुनत हो मालिक। हाँ। अब वो जाना मतलब कल जाही वो। अच्छा। तब वो पैसा के कुछ जरूरत हे ठाकुर। पैसा के जरूरत हे? हाँ मालिक। कतका पैसा के जरूरत हे भोलाराम? मालिक, काय दूर दराज के बात हे ठाकुर। हाँ। तो कम से कम 50,000 रुपया के जरूरत हे मालिक। 50,000 रुपया? हाँ मालिक। अच्छा। भोलाराम कथे, ओकर लइका ला नौकरी में जाना हे, तो कुछ खर्चा में पैसा चाहिए, वही बोलथे 50,000 रुपया। अउ ये भोलाराम हे, एक अइसे नौकर हे, अइसे दरोगा हे, आज मोर घर में मेहनत करथे अउ मोर संपत्ति ला बचा के रखे। अगर एकर लड़का के नौकरी अगर लग जाथे, ये का बोलही, "दाऊ जी, हम नौकरी छोड़त हों," अइसे कही, त ये मोर संपत्ति के देख रेख कोन करही? एकर से अच्छा तो मोर ये सोचना हे, एला पैसा नहीं दूं तो मोर घर काम करते रही, इही में मोर भलाई हे, अन्यथा मोर संपत्ति बर्बाद हो जाही। ये भोलाराम। हाँ मालिक। ते कतका, 50,000 रुपया कहत रहे ना? 50,000 की जरूरत हे ठाकुर। भोलाराम। हाँ। ता अभी चाहिए कि कुछ दिन बाद चाहिए तोला? सुनत हो मालिक। हाँ। ओला एकदम तत्काल जाए बर मोला। एकदम तत्काल चाहिए। अभी चाहिए मालिक। भोलाराम। हाँ। अभी तुरंत मोर वर्तमान में पैसा नहीं हे भोलाराम। नहीं मालिक, कइसनो करके तुरंत पैसा देव ठाकुर, काबर एक जिंदगी के सवाल हे मालिक। अच्छा, मने ते मोला आदेश फरमात हस एकदम से, हे ना? हाँ मालिक। भोलाराम। हाँ। देख भाई, हाँ। ते तुरंत कबे, मैं तुरंत अभी तोला पैसा नहीं दे सकों। नहीं मालिक, पैसा तो मोला हर से चाहिए ठाकुर। देख भोलाराम। हाँ। त मैं कहाँ ला के दें तोला? नहीं मालिक, ए पैसा के बारे में नहीं मत कहो ठाकुर। सुनत हो ठाकुर? हाँ। मालिक, तोर घर में ओतका दिन ले काम करेंव ठाकुर। अच्छा। कुछ पैसा ला अपन खर्चा बर लेगत गेंव। हाँ। कुछ पैसा तोर जगह में छोड़त गेंव। हाँ। संगे संग मोर काम के हिसाब अउ जो पैसा रखे रहेंव, ये पैसा देबे तो मोर काम सरक जाही मालिक। अच्छा, हाँ, यानी तो ये मानसिकता बना लेस ते ह, अगर ते अइसन में पैसा नहीं देस तो मोर हिसाब किताब कर दे, यहाँ तक कि तू उतर आगे भोलाराम। भोलाराम, मालिक। ये हिसाब किताब कर भोलाराम। हाँ। मोर पास में पाकिट में पैसा रही ना, तोर हिसाब किताब करहूँ, अभी मोर पास में पैसा नहीं हे, तोर हिसाब किताब अभी नहीं कर सकूँ भोलाराम। लेकिन मालिक, मोला तो एकदम हर से चाहिए ठाकुर, मोला पैसा चाहिए, मतलब पैसा चाहिए मालिक। देख भोलाराम, हाँ। पैसा हे बैंक में, पाकिट में भी नहीं हे। आज शनिवार, कल रविवार, परसों सोमवार, परसों अगर कबे तो पैसा दे सकथों, 2 दिन छुट्टी हे, पैसा नहीं मिल सका, निकल। मालिक, मोला अभी चाहिए मालिक। ए पैसा के बारे में तुमन नहीं मत कहो ठाकुर, मैं तुम्हार मन के पाँव परथों मालिक, मोला पैसा दे दे ठाकुर। ये भोलाराम, ये पाँव परे से कोई काम नहीं भाई, मोर पास पैसा नहीं हे, अब मैं दूसरे का पैसा मांगे बर जाहूँ, मोला पैसा दे दे अइसे करके। अरे कितना बड़े मोर लिए शर्म के बात हे भोलाराम, मैं दूसरे से पैसा नहीं ले सकूँ, अभी तोला पैसा नहीं दे सकूँ। नहीं मालिक, ये पैसा के बारे में तुमन नहीं मत कहो ठाकुर, ये काबर हे गरीब के परिवार की जिंदगी के सवाल हे मालिक। अच्छा, मने मैं ठेका ले हों तोर लइका के जिंदगी के बारे में। भोला राम। हाँ मालिक। देख, ए अतना बड़ क्षेत्र के दाऊ हरों, अउ ए दाऊ के इज्जत ते मिट्टी में मत मिला, समझे ना? नहीं मालिक, ये गरीब के दाऊ के इज्जत का मिट्टी में मिला सकते मालिक? मिट्टी में नहीं मिला सकते हैं। जब प्रेम से बोला तुम्हारे पास पैसा नहीं है करके, बार बार पैसा पैसा के तौहीन करत हस। भोला राम, मालिक। ते मोर घर से चले जा भोला राम, ते मोर घर से चले जा भाई। नहीं ठाकुर, ऐसे मत कहो मालिक। अच्छा। हाँ मालिक। मने इतना भी जिद्दी आदमी हस यार ते ह। मने समझ में आ गया, ते कौन से औकात के। मैं तो मालिक, दे दे ठाकुर। दे दे मालिक, दे दे मालिक। अरे भर दे मालिक के घर में लाके, हैं? अरे ओतना दिन कमाए खवाए, जब चाहे तब तोला पैसा देंव। हाँ मालिक, पैसा चाहिए ठाकुर। देने वाले किसी को गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। मालिक। मैं तोला बोलेंव ना, यहाँ चले जा अइसे करके। नहीं मालिक। नहीं जा सकते। ऐसे मत कर। नहीं मालिक। ठाकुर। आगे दे दे मालिक। हाँ मालिक। अरे हरामखोर, ते इसी वक्त इस दरवाजे से निकल जा, समझे ना? तिही गोसैया, तिही पोसैया, तिही मोर जीवन के आधार। तोर दुआर ल छोड़ के मालिक, जाहूँ मैं काकर दुआर। अरे काकर दुआरी जाबे, कहाँ जाबे, का करबे, ते जानो, तोर मैटर हे, ये मोर मैटर हे, समझे? अरे हरामखोर, आज पैसा पैसा के नाम से रट लगाथस ना, एक ठाकुर के औकात देखे नहीं हस। जब ठाकुर अपन औकात में आथे ना, तो सारी चीज भूल जाथे, ओकर बाद जो सूझथे, वही करथे ठाकुर ह। ये ठाकुर के पहुंच ही देखे हस ते ह। ठाकुर अभी एक फोन लगाही ना, बेटा तोर बाप आही, हथकड़ी लगा के ले जाही ना। नहीं ठाकुर, याद हे तो। मत कहो ठाकुर। मत कहो ठाकुर। बेटा, ये मोबाइल के जमाना आगे, समझे? घर बैठे हर काम हो जाथे। हेलो, इंस्पेक्टर साहब, मैं ठाकुर दुर्गा प्रसाद बोल रहा हूँ। एक रिपोर्ट दर्ज करो, मेरे यहाँ 50,000 रुपए की चोरी हो गया है। साहब, मेरे घर कौन चोरी कर सकता है? अरे, जो मेरे घर में अंदर बाहर होता है, जो मेरे संपत्ति की देख रेख करता है, वही आदमी चोरी कर सकता है, अन्यथा दूसरा आदमी नहीं कर सकता। और वो है भोला राम। तुरंत इसको अरेस्ट करना है। ठीक है, बाद में हम मिल लेंगे आपसे, देख लेंगे। हरामखोर, ठाकुर तो अपना काम कर दिया, ठाकुर तो अभी जा रहा है, लेकिन बेटा, तेरा बाप आएगा, हथकड़ी लगा के ले जाएगा ना, उस दिन याद करना है। और एक बात और कान खोल के सुन ला, ठाकुर अब चुप बैठने वाला नहीं है, समझे? जब तक ये ठाकुर तुम्हारे परिवार को बर्बाद ना कर दे, तबाह ना कर दे, तब तक चैन से बैठने वाला नहीं है। ऐसे मत कहो मालिक। वाह भगवान, आज मैं फूटी फूटी कौड़ी कौड़ी सकेल के आज मालिक के घर में रखे हंव। ये पैसा मोर वक्त में काम आही कहिके, लेकिन आज मोर मालिक पैसा दे बर मुकर गे। वाह विधाता, हे माँ जगत माँ, माँ। माँ। आदमी एक खिलौना है, रब जो चाहे वही तो होना है। रब जो चाहे वही तो होना है। आदमी एक खिलौना है। बाबूजी, कइसे दिखत कइसे हस बाबूजी? सुनत हस बेटा? का होगे? अब तुमन काला बताहूं गा? ना कुछु बताबे बाबूजी, बात होगिस ते होइस का? संजय। हाँ बाबूजी। मैं मालिक करा पैसा के बात ले रखे हंव बेटा। मालिक मोला फूटी कौड़ी तक के नहीं दिस, घर बल्कि मार के निकाल दिस संजय। मालिक ह तोला पैसा नहीं दिस अउ मार के निकाल घलो दिस। हाँ बेटा। भाई, सुनत हस ये बात ला? हाँ भैया। बाबूजी। जेकर घर में तेहा जीवन भर नौकरी करे, ओकर खेत खार ल देखे, ओकर गाय गरू ल देखे, घर कुरिया ल अपन समझ के कमाए। लेकिन आज जब विपत पड़िस, त उही मालिक हर पइसा नइ दिस, लात मार के निकाल दिस, कहत हस बाबूजी। बाबूजी, ते कहीं मालिक ला उल्टा पुल्टा बात कहे होही बाबूजी। सुनत हस विजय? हाँ। मैं अपन मालिक ला का बोलहूँ गा? मैं मोर बेटा के नौकरी के बारे में बताएंव, ओकर बाद में पइसा के गुहार करेंव बेटा, लेकिन पइसा ला फूटी कौड़ी तक के नहीं दिस। बाबूजी। हाँ। कथे नहीं, फुटहा करम के फुटहा दोना। हाँ। अउ पेज गंवा गे चारों कोना, कथे बाबूजी। हाँ बेटा। आज हमर करम में अइसने लिखा रहिसे कि आज हमला पइसा के जरूरत पड़िस, त हमर हाथ में एक पइसा नइ हे बाबूजी। हाँ बेटा। चल, कइसे करबो? जइसन हमन जीवन जियत रहेन, बनी भूती करके, ओसने जीवन यापन कर ले बाबूजी। चल, घर में जाबो बाबूजी, चल। हेलो, हमारे पास अभी कंप्लेंट किया था दुर्गा प्रसाद ठाकुर ने, यहाँ चोरी डकैती बहुत, गुंडागर्दी बहुत होता है। तो हमने सुना है, हमारे पास कंप्लेंट किया दुर्गा प्रसाद ने कि 50,000 रुपया के चोरी हुआ है उनके यहाँ। तो हम पहले कहाँ जाएं? तो ये भोला राम जो है ना, उसके यहाँ चलेंगे, लेकिन घर तो पता नहीं कि हम कहाँ ढूंढे, कहाँ खोजे। हम पहले कहाँ जाएंगे? कोटवार के पास। चलो, कोटवार के पास चलते हैं हम। हेलो। हेलो, चलना चाहिए। गांव तो ठीक है, लेकिन पंचायत पर चलना चाहिए। क्या हाल चाल है? साहब नमस्कार। हाँ, नमस्कार। कहाँ जा रहे हो? जी। कहाँ जा रहे हो? साहब, पंचायत से आ रहा हूँ साहब। पंचायत से आ रहे हो? जी। और गांव में क्या होता है, क्या नहीं, तुमको पता नहीं है? सब अच्छा है साहब। क्या अच्छा है? सब अच्छा है साहब। कोटवारी करते हो? जी। अच्छा से किया करते हो? जी साहब। तो अभी दुर्गा प्रसाद को जानते हो? कोन ला के साहब? जो हमारे पास कंप्लेन किया था दुर्गा प्रसाद ठाकुर ने, उसके यहाँ 50,000 रुपए का चोरी हुआ है। 50,000 रुपए का चोरी हुआ है? 50,000 रुपए का। जी। भोला राम को जानते हो? जानता हूँ साहब। जानते हो ना? जी। चलो, हमको उसका घर बता दो, हम उसी के यहाँ जा रहे हैं। जी, ये निकुम का है साहब। निकुम का है? जी। चलो, भोला राम के यहाँ चलते हैं। चलो साहब। चलो। देखो साहब। हाँ। यही मकाम है साहब। अच्छा, यही है। इधर देखो भसक गया है। अच्छा। देखो इधर उधर गया है। हाँ। है नहीं? एक काम करो। यही मकाम है साहब। यही मकाम है? जी। एक काम करो। जी। हम यहाँ खड़े हैं। जी। भोला राम घर में है कि नहीं, पता लगाओ। जी साहब। ठीक। ओ भोला राम। कोन हरव भैया? कोटवार। कोटवार? जी। अरे भैया, जय राम गा। जय राम, जय राम। कोटवार। हाँ। कैसे टाइप के आना होय गा? हाँ, मोला के भोला राम। हाँ। तोर नाम से चोरी होय हे, अइसे कहिके साहब आए हे, त मैं तोला पता करत हंव। कैसे टाइप के गोठियाथो कोटवार तुमन ह? देख भोला राम। हाँ। सामने में साहब खड़े हे। साहब भी आए का? हाँ। अउ साहब, जय राम साहब। नमस्कार। यही है साहब भोला राम। यही है? जी। कैसे टाइप के आओ साहब? तुम्हारा नाम भोला राम है? हाँ, भोला राम तो मैं हरों साहब। दुर्गा प्रसाद को जानते हो ना? साहब, वो तो मैं अच्छा तरीका से जानता हूँ साहब। काबर ओकर घर में हे, बहुत दिन तक ये काम करे हों साहब। अच्छा। हाँ। बचपन से नौकरी बजा रहे हो? हाँ साहब, बहुत दिन ले काम करे हों मैं। देखो भोला राम। हाँ। दुर्गा प्रसाद के यहाँ 50,000 रुपए का चोरी हुआ है। कइसे टाइप गोठियाथव साहब तुमन? और चोरी तुमने किया है? नहीं साहब, ये कोई तुम्हर भूल हो गई साहब, या तो कोई दूसरा होही। देखो भोला राम। हाँ। झूठ बोलने का वक्त नहीं है हमारे पास। चलो हथकड़ी लगाओ कोटवार। जी साहब। थाना लेके चलो। नहीं साहब, ये चोरी तुमन कथो, ये चोरी का चीज हे हमन आज तक के नहीं जाने साहब। यदि हमर घर में नहीं रही, ये निकुम के दाई ददा हे, हमर छत्तीसगढ़ के जतना बन गांव हे, दाई ददा मन हे, ओकर से हमन भीख मांग के अपन खा लेबो, लेकिन ये चोरी ला हमन नहीं कर सकन, नहीं कर सकन, नहीं कर सकन साहब। देख भोला राम, चोरी करे हस, सच ल सच बोल, नहीं ते थाना में जाबे, इतना मार खाबे भोला राम, सच सच बोल दे। सुनत हस कोटवार भैया? हाँ। तुमन चोरी चोरी कथो। हाँ। ये चोरी का चीज हे, आज तक के हमन नहीं जानेन गा। हमर बात में विश्वास काबर नहीं करो भैया? देख भोला राम। हाँ। विश्वास के बात नहीं भाई, मार ले बचना हे ते साफ साफ बोल दे। साहब, कोटवार। जी। भाई मैं चोरी नहीं करता, मैं कइसे चोरी करे के कहूँ साहब? बाबूजी, बाबूजी। ए, कोटवार। अरे। जी साहब। नमस्कार साहब। नमस्कार। नमस्कार सर। नमस्कार। कइसे टाइप के आज हमर घर पहुंचे हुए, समझ नहीं आथे साहब। तुम कौन हो? ओकर बड़े लड़का हरों का जी। अच्छा, भोला राम के तुम बड़े लड़का हो? जी। तुम्हारे पिताजी ने 50,000 रुपए का चोरी किया है। कइसे बात करत हो साहब? मैं ठीक बोल रहा हूँ। काकर घर चोरी करे हे? दुर्गा प्रसाद ने कंप्लेंट किया है हमारे पास, 50,000 रुपए का तुम्हारे पिताजी ने चोरी किया। साहब, कइसन बात ल करथो? जेकर घर जीवन भर वो कमा कमा के ओकरे घर ल भरत गिसे, अतकी बड़ चवन्नी ले अपन घर में नहीं आनिस, लेकिन आज 50-50 हजार रुपया के चोरी करे कहिके बदनाम लगाथे साहब। हमर पिताजी ये भीख मांग लिही, लेकिन काकरो घर चोरी नहीं करे साहब। और जी साहब। इसको हथकड़ी लगाओ, थाना में जाने के बाद पता चलेगा। जी साहब। ये साहब। नहीं कोटवार, मोर बाबूजी हथकड़ी मत लगा कोटवार। कोटवार। जी। मोर बात ला विश्वास कर कोटवार। हाँ, हाँ। मैं अपन तीनों बच्चा के कसम खा के कहूँ कोटवार कि चोरी नहीं करे हों, नहीं करे हों मैं, नहीं करे हों कोटवार। ए भोला राम। मतलब मोर बात ला विश्वास कर कोटवार। ए कसम का चीज होथे जी? साहब, जेकर ऊपर दुख आथे, दर्द आथे, ओला उही जानथे कोटवार। तुमन का जानथो कोटवार ला? हाँ, हाँ। चल थाना में जाबे ना, तब पता चलही। कोटवार झूठ बोल रहे हैं, तुरंत हथकड़ी लगाओ। नहीं कोटवार। कोटवार। मोर बाबूजी हथकड़ी मत लगा कोटवार। ये चोरी ला मोर बाबूजी नहीं करे हे, ये चोरी ला मैं करे हों। नहीं बेटा विजय, ते कइसे कहाथस विजय? हाँ बाबूजी। नहीं बेटा। भाई। हाँ भैया। मैं तोला बचपन ले जानथों भैया कि मोर छोटे भैया हा का खाथे, का पीथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, तोर हर चीज के बारे में मोला पता हे। अउ ते कहाथस कि साहब, ये चोरी ला मोर बाबूजी नहीं करे हे, मैं करे हों कहाथस। भैया। हाँ भैया। कतका बड़े बात बोल दे, जेकर जवान जवान बेटा हवे, अउ ओकर बेटा ला जेल जाना पड़े, ये अशोभनीय बात हे भैया। सही बात हे भैया। भाई। हाँ। साहब। हाँ, बोलो। एक बात मैं कहना चाहूँ। बोलो ना। कि ये चोरी चोरी बोलत हो आप मन, हाँ? हाँ। ना ये पैसा ला तो ना मोर बाबूजी चोरा हे। किसने किया है? ना तो मोर छोटे भाई चोरा हे। फिर? ये पैसा ला चोरी मैं करे नहीं भैया, नहीं, नहीं, नहीं भैया। कोटवार। साहब। हथकड़ी लगाओ। अब समझ में आया साहब? अब समझ में आ गया, चलो। नहीं कोटवार, ये चोरी हमन कोई नहीं करे कोटवार, कइसे तुमन करथो कोटवार? थाना में जाही ना, तब पता चलही। भैया। चलो कोटवार। भैया। हाँ भैया। देख, जाए बर तो जावत हूँ मैं 50,000 रुपया के चोरी के इल्जाम में, लेकिन मोर बाबूजी अउ बहिनी के सुग्घर ख्याल रखबे भैया। नहीं भैया। इकर देखभाल बढ़िया करबे भाई। ते कइसे बात करथस भैया? भैया, सुने रहेंव कि जेल में जाए के बाद में नाना प्रकार के दुख दर्द मिलथे, कई प्रकार के मारा पीटा करथे करके। भैया, ते इतना पढ़े लिखे हस, आज जेल जाबे तोर मन में कलंक हो जाही भैया। नहीं कोटवार, मोर भैया ल मत ले जा कोटवार। हाँ, हाँ। चलो कोटवार। जी। आज ते जेल जाबे बेटा, ते जेल के दरवाजा ल खटखटाबे मोर हीरा। संजय, तोला कोन जगह में देखूं बेटा? मोर राजा बरोबर बेटा, मोर हीरा बरोबर बेटा। मोरे राजा। बाबूजी। हाँ बेटा। देख तो बाबूजी। हाँ। आज कितना सुंदर, भले गरीब आदमी हन बाबू, लेकिन हमर सुम्मत में हमर घर चलत रहिस। हाँ संजय। लेकिन हमर पढ़े लिखे भाई आज जेल चले गिस बाबूजी। विजय। हाँ बाबूजी। हमर किस्मत में अइसने लिखा हे बेटा, एला हम नहीं भोगबो त कोन भोगही विजय? सही बात हे बाबूजी। अब चलना चाहिए मुझे कहाँ? भोला राम के घर। मैंने रिपोर्ट दर्ज किया था, उसने मेरा काम किया या नहीं किया, और हथकड़ी लगाया तो किसको लगाया, ये मुझे पता करना चाहिए। उसके बाद उसके घर पर डाका डालना चाहिए मुझे। ओ भोलाराम। अउ का होगे ठाकुर? अउ काबर गिड़गिड़ात हव ठाकुर? अच्छा। अउ का कम पड़ गे? यानी भोलाराम घर में है, तो हथकड़ी किसको लगा, ये मुझे पता करना चाहिए अब। अच्छा, तो इसके घर में इसका छोटा लड़का भी है, और कौन है ये भी मुझे देखना है। अच्छा, तो उसका लड़की भी है, कोई बात नहीं, पता करना है मुझे, और क्या। भोलाराम, हाँ, देख लिया ना मेरा करतब? वाह ठाकुर। मैंने जो कहा वो काम तो हो गया। नहीं, अभी भी चल दे ठाकुर। अभी जाऊंगा? हाँ, ठाकुर। अरे नहीं जाऊंगा मैं, जब तक तुम्हारे घर को बर्बाद न करूं ना, तब तक यहाँ से जाने वाला नहीं हूँ मैं। चल दे ठाकुर। सुनत हस बाबूजी? हाँ। आज हमर घर में कोन आहे बाबूजी? सुनत हस सत्यवती? हाँ बाबूजी। हो सकथे ये दाऊ ला अउ का काम पड़ गे गरीब ल तरसाए बर, दाऊ जी सताए बर। आज फिर हमर घर में आय सत्यवती। सुनत हस बाबूजी? हाँ। ठीक हे बाबूजी, मैं दाऊ जी से पूछ के आथों, ते घर तरफ चल दे। ले ठीक हे बेटी, जा। अच्छा, तो वो लड़की मुझसे बात करेगी? अरे, बड़े बड़े लोग तो उससे बात करने में झकते हैं और ये लड़की मुझसे बात करेगी। कोई बात नहीं, बात करके देखते हैं क्या कहती है वो। दाऊ जी। कौन? सुनत हस दाऊ जी? अरे, कौन बोल रही हो? तुमला पता चलिस होही कि मोर भाई संजय ला जेल होगे करके। का बोलेस? आज मोर भाई संजय ला जेल होगे दाऊ जी। तोर भाई ला जेल होगे? हाँ दाऊ जी। कोन, संजय ला? हाँ। अरे बाप रे, बड़ा अफसोस की बात है रे लड़की। तोर भाई अइसे का कर्म करिस, अइसे का जुल्म करिस कि वो जेल जाए बर पड़ गे ओला? सुनत हस दाऊ जी। हाँ। ये तो मोला पता नहीं हे दाऊ जी। हाँ। लेकिन मोर एक बिनती हे दाऊ जी। का बिनती हे? मोर भाई संजय ला बचा के ले ला दाऊ जी। तोर भाई संजय ला जेल से छुड़ा के ले आऊं? हाँ दाऊ जी। अरे यार, ये लड़की कहती है कि मेरे भाई को जेल से छुड़ा के ले आओ। यही वही मेरा वक्त है, और ऐसा समय मुझे मिलने वाला नहीं है। ए लड़की। हाँ दाऊ जी। ते तोर भाई ला जेल से छुड़ाए की बात बोलथस ना? हाँ। वो तो ठीक है, लेकिन आज के जमाना पैसा के जमाना है, समझे ना? बिना पैसा के कोई काम होने वाला नहीं है, जान पहचान भी काम नहीं आने वाला है। अगर तोर पास 50,000 रुपया अगर है तो पैसा ला के दे, तोर भाई तुरंत वापस आ सकथे। सुनत हस दाऊ जी, ए गरीब के कुटिया में पैसा नहीं हे दाऊ जी। पैसा नहीं है? 10 बिनती के बिनती हे दाऊ जी। अच्छा। मोर भाई ला बचा के ले आ दाऊ जी। कोई बात नहीं सत्यवती। हाँ दाऊ जी। तो ठीक है, तुम्हारे पास पैसा तो नहीं है, है ना? तो हमारा एक शर्त है, वो शर्त स्वीकार कर लो। अगर शर्त स्वीकार करती हो तो तुम्हारे भाई को जेल से छुड़ा के ले आएंगे हम। ऐसा कौन सा शर्त है दाऊ जी, जो मैं आपकी शर्त को स्वीकार करूं? अच्छा, तो ठीक है, हमारा शर्त सुनो। अरे भोलाराम, हाँ, ठाकुर। तू भी सामने खड़ा होकर हमारी शर्त सुन। अरे हरामखोर, तू भी सुन ले, समझे? और आप सभी मिलकर के हमारा शर्त स्वीकार करना, इसी में आप सबका भलाई है। सत्यवती। ना। अरे खूबसूरत हो, नौजवान हो, शादी योग्य हो, तुम्हारे पास कोई चीज की कमी नहीं है रे, समझ गई ना? और हम इस क्षेत्र के दाऊ हैं, हमारे पास पर्याप्त संपत्ति है, धन दौलत ऐशो आराम, कोई चीज की कमी नहीं है, खाने वाला कोई नहीं है। अरे हम तो चाहते हैं अगर ये लड़की, तू अगर हमारी जिंदगी में अगर आ जाती है तो यहाँ रानी बन के रहेगी। ये जब शब्द बोलथस ना, ये शब्द बोले के पहले तो तोर चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए ठाकुर। वाह बाप रे। चुल्लू भर पानी में हाँ, डूब के। ठाकुर, ओ दिन याद कर, जे दिन लइका मन छोटे छोटे रिहिन, तोर घर के अंगना में खेलिन कूदिन, जेला चॉकलेट बिस्कुट खवा के पलाय बढ़ाय। ठाकुर, बालकपन में इही लइका मन ते अंगरी धर के खेलाय रहे। अरे बालकपन में इही लइका मन ते अंगरी धर के खेलाय रहे। अरे बोल, आगे का कुछ बोलना है तो। रंग रंग के खई खजाना ते ये मन ला खवाय रहे। अइसे जवानी ओकर नियत गड़ गे, ये नियत तोर भारी पड़ गे। कइसन तोर आदत होही ठाकुर, अउ कइसन ढंग के ते होबे। जादा अत्याचारी झन करे पापी, नहीं ते माथा ठोक के रोबे, माथा ठोक के रोबे। अरे हरामखोर, जब किसी की मौत आती है ना तो फड़फड़ाने लगता है, समझे ना? पतंगा की जब मौत आता है ना तो लाइट के पास, अग्नि के पास जाके फड़फड़ा के मर जाता है वो। चल जा ठाकुर, यहाँ से निकल जा ठाकुर। ठाकुर निकल जाए, ठाकुर तो जाने वाला नहीं है। अरे तुम लोग तो मेरे सबसे बड़े कांटे हो, जब तक तुम लोग यहाँ रास्ते साफ नहीं करो ना, मेरा जो काम है वो आसान नहीं होगा, समझे? नहीं ठाकुर, तो चल ठाकुर। नहीं ठाकुर, नहीं ठाकुर, बहुत हिम्मत मार ठाकुर। ठाकुर चल जाए, कोई बात नहीं। आ गया नहीं ठाकुर करके। ते जा ठाकुर, ते यहाँ से निकल जा ठाकुर। नहीं ठाकुर। नहीं ठाकुर, नहीं ठाकुर, छोड़ दे ठाकुर। वाह पापी, वाह रे पापी, आज गरीब के सरदार साहब तुल गए पापी। ए हरामखोर। हाँ दाऊ जी। अब भी शर्त स्वीकार है या नहीं, ये बता मुझे। नहीं ठाकुर। शर्त स्वीकार नहीं है? नहीं है ठाकुर। अच्छा, नहीं है? अरे प्राण चल दे ठाकुर, लेकिन जबान हिलने वाला नहीं है ठाकुर। नहीं। श्रीमती उमा साहू, श्रीमती उमा साहू, अगर मेरी आवाज़ सुन रही हो तो आपके घर में कोई इमरजेंसी काम है और आपको लिहाने के लिए कोई आदमी आए हैं तो आप बाहर, पंडाल के बाहर आप मिले उमा साहू जी। धन्यवाद। अरे लड़की। हाँ दाऊ जी। बोल, शर्त स्वीकार है या नहीं? नहीं दाऊ जी। नहीं है? शर्त स्वीकार नहीं है दाऊ जी। नहीं है तो ठीक है। ए ठाकुर भी जब तक तुम्हारी इज्जत को बर्बाद ना कर दे, इस गांव में तुम्हें मुंह दिखाने के काबिल ना छोड़े, तब तक ठाकुर जाने वाला नहीं है। चाहे इसका परिणाम जो भी हो, ये ठाकुर भुगतने को तैयार है, लेकिन तेरा पीछा नहीं छोड़ेगा, समझे? ज्यादा अत्याचारी मत कर रे पापी। दाऊ जी, ते ज्यादा अत्याचारी मत कर दाऊ जी। द्वापर में रावण ला मारे बर राम पैदा लिस, अउ द्वारिकाधीश में कंस ला मारे बर। जब आदमी कुछ कुछ होता है ना तो बोल नहीं पाता है। अरे ए लड़की, तू कहती है ना ये त्रेता युग, त्रेता युग में रावण को मारने वाला राम आया था। अरे ये त्रेता युग नहीं है, समझे, जो कि राम आएगा रावण को मारने के लिए। कहती है ना तू कि द्वापर युग में कंस को मारने के लिए कृष्ण पैदा हुआ था। अरे ये द्वापर युग भी नहीं है जो कंस को मारने के लिए यहाँ कृष्ण पैदा होगा। अरे ये तो कलयुग है, कलयुग। और इस कलयुग में भगवान इंसान होता है, इंसान। इंसान की पूजा कर, इसमें तुम्हारा भलाई है। ए लड़की। मैया वो, तिही मोर लाज बचैया। मैया वो, तिही मोर लाज बचैया। तोर पाँव परत हँव, तोर बिनती करत हँव, तोर पाँव परत हँव। मजदूर की एक बेटी अंगारों में जलती है, हाथों पे नहीं चूड़ियाँ, मेहंदी को तरसती। हे माँ, आज मैं तोर सुबह शाम पूजा करेंव माँ। आज मोला का मिलिस माँ? काही दिन दिखाए मोला अइस करिस माँ। आजा माँ, आजा मैया, लाज बचा दे माँ। सत्यवती, सत्यवती, एक जवान भाई के रहते हुए अपन बहन के इज्जत नहीं बचा सके सत्यवती। धिक्कार हे सत्यवती, अइसन भाई ला धिक्कार हे सत्यवती। अरे पापी, आज गरीब अतना तरसात हे, अतना परेशान करत हस। जरूर एकर परिणाम तोला एक दिन भोगे बर पड़ही। आज नाबालिग लइका अपन बेटी के सम्मान, तेकर इज्जत के साथ खिलवाड़ करे सत्यवती। आज ते जवान के सज्ञान हो गेस बेटी, ते आज सद के योग्य हो गेस। ये पापी की निंदा हे, गांव गांव, गली गली में फैल गे बेटा। सत्यवती, हमन मुंह दिखाए के काबिल नहीं रह गेन सत्यवती। नहीं बाबूजी। तोर इज्जत हमन नहीं बचा सकेन बेटी। मत बोल बाबूजी। सत्यवती, लकड़ी ले घुना खाथे तेला दुनिया जानथे बेटा। अब ये मानवता ला घुना खाथे तेला कोई नहीं जाने सत्यवती। रोहित, विजय। हाँ बाबूजी। सत्यवती, तुमन कइसनो करके अपन जिंदगी ला चला लू बेटा, मैं सूरज देखाय के काबिल नहीं हंव मोर बेटा। नहीं बाबूजी, ते कइसे बात करथस बाबूजी? संजय, ते कोई जगह में होबे ते आ जा बेटा, ये अभागा बाप ला ते दर्शन कर ले मोर हीरा। तोला कोन जगह में देखूं संजय? संजय, ते आ जा बेटा संजय। ओ दुनिया बनाने वाले, क्या तूने दुनिया बनाई? एक तरफ तो है मिलन की आशा, एक तरफ जुदाई। बाबूजी, बाबूजी। उठ ना बाबूजी। उठ ना बाबू। काबर मजाक करत हस बाबूजी, उठ ना गा। बाबूजी। भैया। हाँ, सत्यवती। लगथे बाबूजी ये दुनिया ला छोड़। नहीं, सत्यवती। नहीं। हमला छोड़। नहीं। सत्यवती। हाँ भैया। मैं गाँव तरफ जात हँव सत्यवती। हाँ भाई। ए भैया। काय जी? मैं विजय बोलत हँव भैया। कइसे आ? भैया, मोर बाबूजी हार्ट अटैक में खतम हो गे। अरे, काली तो मिले रहिस जी, बने रहिस। ले चल, गाँव वाला मन ला बला, चल, नहीं, जल्दी आए के कोशिश करो भैया। चलो जी, गाँव वाला मन जी। करम में जेकर जइसे लिखे, उठ ना काका। करम में जेकर जइसे लिखे, करथे वही भुगता। विधि के यही विधान रे भाई, विधि के यही विधान, विधि के यही विधान। राम नाम सत्य है, सबका यही गत है। मन के पीरा ला मन मा धर ले, गढ़े विधाता तोला। मन के पीरा ला मन मा धर ले, गढ़े विधाता तोला। सुख दुख तार निकाल रे भाई, सुख दुख तार निकाल रे भाई, सुख दुख तार निकाल। विधि के यही विधान रे भाई, विधि के यही विधान। विधि के यही विधान रे भाई, विधि के यही विधान। सत्यवती। हाँ दीदी। देख बहिनी। हाँ। ते ह ना। हाँ दीदी। अपन आप ला संभाल बहिनी। अपन आप ला संभालबे, तभे ते जीवित हवे बहिनी। हाँ। तुमन हमर घर आवत जावत रही। हाँ बहिनी, हमन तुंहर आवत जावत हव बहिनी। हाँ दीदी, ले आ, मैं अपन घर ला मैं संभाल लेहूँ दीदी। ले चल ठीक हे बहिनी। हाँ ले जात हन बहिनी। हाँ। सत्यवती। हाँ भैया। सब दीदी मन चल दिस ना? हाँ दीदी मन चल दिस भैया। सत्यवती। हाँ। देख तो सत्यवती, आज तक के बाबू रहिस सत्यवती, हमला घर से बाहर निकले के जरूरत नहीं पड़ी। हाँ भैया। लेकिन आज हमन मन ह, हमर किस्मत खराब हे सत्यवती, कि आज हमला खुद ला बनी जाए बर लगही, खुद के हाथ चलाए बर पड़ही, तब जाके हमर पेट पलही सत्यवती। हाँ भैया। सत्यवती। सुनत हस भैया? हाँ। ते जा भैया, कुली कबाड़ी काम खोजबे, सरपंच मन ला पूछबे, पटेल भैया मन ला पूछबे, काम करे बर चल देबे न भैया। ठीक है सत्यवती, मैं ये गांव के सरपंच के पास में जात हूँ, ताकि रोजी मंजूरी के काम मिल जातिस। मैं अपन पापी पेट ल तारे बर कुली रोजी मंजूरी के काम करे बर तैयार हूँ सत्यवती। ठीक है सत्यवती, ते घर में रहिबे। हाँ भैया। ए पटेल भैया, हवस का? काय जी? मैं विजय बोलत हूँ भैया। कैसे आहस? मैं यहाँ काम मांगे बर आए हूँ। अरे, ते भोला राम के लड़का हस का जी? हाँ। अरे, मैं सुने हूँ यार कि दाऊ यहाँ तोर पिताजी काम करत रहिसे। हाँ। अउ 50,000 पैसा चोरी कर लिस कथे, अउ हार्ट अटैक में खतम हो गे कथे, सही बात हे? सही बात। तुंहर असन चोरहा मन ला यदि मैं काम में राखत हूँ, त बनही, काली तोरो का भरोसा हे, तहू चोरी करबे जाबे, हार्ट अटैक होके तहू मरबे। जा देख दूसरा जगह काम, नहीं हे मोर करा। वाह भगवान, देख तो पता नहीं मोर बाबूजी चोरी करिस या नहीं करिस, लेकिन वो कलंक जो है पूरा परिवार के ऊपर चला है परमात्मा। कोई बात नहीं, सरपंच भैया के पास में जाके देखते हैं। ए सरपंच भैया, हवस? ए सरपंच भैया, नहीं हस का जी? हाँ जी, बता। मैं काम मांगे बर आ रहे हूँ भैया। अच्छा, का काम जी? अरे कुली कबाड़ी के काम हो जातिस। अरे काम तो रहिस हे, लेकिन एक झन ल अभी लगा डरे हंव जी। और तो कोई अभी काम में नहीं है, अभी खाली च नहीं है, समझ जा। ठीक है। दूसरा जगह देख भाई। वाह भगवान, इतने बड़े गांव के पंचायत, लेकिन छोटे मोटे काम नहीं है। कोई बात नहीं संगवारी हो, यही गांव का आदमी मन हर कुली कबाड़ी करे बर जाथे, मिस्त्री मन के संग में रोजी मंजूरी के काम में जाथे। चलना चाहिए, चौक में जाके पता लगाना चाहिए। वही बीच में ओकरे संग में महूं जाके कुली कबाड़ी के काम कर लूं। पता नहीं चल दिन ऐसे लगथे, पाछू तो नहीं हो गया? नहीं, टाइम अभी नहीं हो है, कहीं ना कहीं मन पीछू तरफ होही पक्का। यही ओकरे मन संग में जाहूं और काम कर लूं। अभी तक नहीं दिखत हे। वाह। विजय। हाँ कका। कहाँ जात हस? कका, मैं कुली कबाड़ी के काम खोजे बर जात हूँ। कुली कबाड़ी काम खोजे बर जात हस? हाँ। अब मैं तोला कहाँ हे कहिके पता लगात आवत हूँ, ये गली, वो गली, कहाँ हे विजय हे कहिके। मोला पता लगात हस? हाँ। का बात हे कका? अरे भाई, तोर नाम से मनी आर्डर आहे। मोर नाम से मनी आर्डर आहे? 50,000 रुपया कोन भेजे हे, का नहीं जानो, तोरे नाम लिखा हे, मनी आर्डर तोरे नाम से आहे। कका, ते मजाक काबर करथस कका? मैं मजाक करहूँ? आज तक मजाक करे हूँ तोला? काबर? मोर बड़े भाई जो हे वो जेल गे हे, मोर बाबूजी हार्ट अटैक में खतम हो गे हे, एक मोर बहिनी अउ एक मैं हूँ, कोन भेजे होही? हाँ विजय। हाँ कका। ते मोर बात ला नहीं पतियात हस ना। हाँ। ये दे 50,000 रुपया, ये पैसा आहे, तोरे नाम से आहे, उही ला खोजत खोजत तोला दे बर आवत हूँ मैं। ठीक हे कका। हाँ। देख तो भगवान, आज इही 50,000 रुपया रहतिस तो मोर भाई के नौकरी लगतिस। आज इही 50,000 रुपया रहतिस, मोर बाबूजी हार्ट अटैक में खतम नहीं होतिस। लेकिन हाँ संगवारी हो, अगर ये 50,000 में मैं कोई कर घर द्वार बनाना चाहूँ तो घर द्वार नहीं बन सके, कोई कर धंधा पानी करना चाहूँ तो धंधा पानी नहीं हो सके। एकर ले कोई अच्छा से बुजुर्ग आदमी पूछना चाहिए कि ये 50,000 ला बढ़ाना हे, ताकि ये दिन दुगुना और रात चौगुना हो, जितना जल्दी हो सके बाढ़े, ताकि ये पैसा मोर अच्छा से काम में लग सके। चलना चाहिए, रास्ता में कोई आदमी से पूछना हे। ए विजय। हाँ काका। सुना है कि विजय कुमार के पास 50,000 रुपए का पैसा है और उस पैसे को मुझे बर्बाद करना है। चलना चाहिए मुझे। अच्छा, तो ये आदमी इधर आ रहा है। पाँव परत हँव दाऊ जी। खुश रहो। कहाँ आना जाना होत हे जी? दाऊ जी। हाँ। कहाँ जाहूँ दाऊ जी? कुली कबाड़ी के काम खोजे बर निकले रहेंव। अच्छा। तो मोर नाम से 50,000 रुपया के मनी आर्डर आहे। हाँ। तो सोचत रहेंव कि ये पैसा ल मोला बढ़ाना हे। बढ़ाना हे? हाँ दाऊ जी। ऐसे विचार हे? हाँ। अरे, बढ़ाए कई तरीका हे। आजकल पैसा ला बैंक में जमा कर देबे, 8 साल में तोर पैसा डबल हो जाथे, लेकिन 8 साल तक तोर इंतजार करे बर पड़ही। अगर दूसरा रास्ता के इंतजार करना हे, ओकर से कम समय वाला, तो आजकल सट्टा बाजार चालू हे। सट्टा बाजार में पैसा लगाबे, 1 से लेकर 100 तक के नंबर हे, वो नंबर में अगर फंस गे, तो तोला पैसा मिलना जरूरी हे, 1 के 80 मिलही, ऐसे कुछ बात हे। और वो पैसा ला अगर डबल करना हे, तो ताश जुआ खेल के यही काम कर ले भाई, ले जा। ठीक हे दाऊ जी। तो कहाँ होथे दाऊ जी ये जुआ सट्टा के काम? ए निकुम में जहाँ नाला बहत हे ना आगे में, हाँ। वहाँ बैठथे बरू के झाड़ में। ठीक हे दाऊ जी। हाँ। मैं तुरंत आता हूँ। चलो, आज बड़े सौभाग्य की बात है। सौभाग्य क्यों कि जिस थाने में मेरी गिरफ्तारी हुई, वहां के ऑफिसर अच्छे लोग थे, साथ ही साथ मेरी एजुकेशन को देख के मुझे इस ओहदे तक पहुंचाए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और सबसे पहले अपने गांव चलूं, जाके अपने बहन से, अपने भाई से, अपने पिताजी से मिलूं। वो लोग मेरे को इस रूप में देखेंगे तो बड़े खुश हो जाएंगे। चलना चाहिए सबसे पहले अपने गांव। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थमे। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान थमे। एला तुमन सुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया, मोर भैया। देश हमर सोन के चिरैया। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान। खेत मा हीरा मोती जागे, देश ला जवान। एला तुमन सुनो मोर भैया। जय हो। चलो, अब घर तक तो जाना है, लेकिन सामान उठाए तो उठाए कौन? किसी को देखता हूँ, कोई कुली मिल जाए, कोई लेबर मिल जाए, उसी सामान उठा के ले जाता हूँ। अरे, कोई लड़की यहाँ पे खड़ी है। ओ लड़की! हाँ साहब। यहाँ पे कैसे खड़ी है? सुना तो साहब। हाँ? मैं कुली कबाड़ी लेगइया हरँव साहब। अच्छा, जिस चीज को मैं ढूंढ रहा था वही मेरे को सामने मिला। सुनो, मेरा बैग उठाओगी? हाँ साहब। ये बैग मेरे घर तक ही छोड़ना है आपको। हाँ साहब। हाँ, लेकिन कितना पैसा लोगी? सुना तो साहब। हाँ? आज तक तो मैं काकरो से पैसा नहीं ले हूँ साहब। अरे, ये अच्छी बात नहीं है। जो कुछ हो जाही, दे देबे साहब। ये अच्छी बात नहीं है। मैं कहता हूँ कि जब भी कोई भी अच्छे काम करो तो उसका दाम सही से सही दिया करो, ठीक है? हाँ साहब। चलो पकड़ो, सही दाम आपको दूंगा। मोर भैया, देश हमर सोन के। बस, यहीं पे रख दो सामान, ठीक? हाँ? अउ कतका दूर जाबो अरे साहब? बस, यही तो है मेरा घर। यही बस। हाँ, ये मेरा घर है। सुनत साहब। हाँ। ये कुटिया तो मोर हरे साहब। ये लड़की! मोर हरे मत कर साहब। अरे भाई, आपको सामान उठाने के लिए मैं बस स्टैंड से यहाँ पे आपको लेके आया मैं, और मेरे घर में आके ही बोल रही है कि ये घर मेरा है, समझे? पुलिस वालों से तू तपड़ मत कर, कान के नीचे पड़ेगा ना, सब ठिकाने लग जाएगा, समझे? साहब, ये कुटिया बस गरीबिन के कुटिया बस बचिस हे साहब। ये कुटिया ला तुमन मोर हरे करके मत कहा साहब, ये कुटिया बस मोर हरे साहब। ये वाह, ये यार अजीब बात है भाई। इसको चल, पैसे वैसे के काम में आ जाएगी बोल के इसको मैं लेके आ गया, तो लड़की मेरे घर को मेरा घर बता रही है, अपना घर बता रही है। ए लड़की, हाँ साहब। ये बता, चल मान गया कि ये तेरा घर है। हाँ साहब। तो बता, इस घर में कितने परिवार रहते हैं? सुनत साहब। हाँ? ये घर में तो हम चार परिवार हैं। चार परिवार? कौन कौन? सुनत साहब। हाँ? ऐसे भी मोला पूछे के इनकार मत कर साहब। काबर? ऐसे भी मोला वर्दी वाला से नफरत है साहब। लगता है कोई वर्दी वालों ने इनके साथ अनहित किया होगा, लेकिन हम वैसे नहीं हैं। जिस चीज को पूछ रहे हैं वो सही बताओ। ये बता, कौन, चार परिवार रहते हो? हाँ साहब। कौन कौन? सुनत हस, मैं रहेंव साहब, मोर बाबूजी रहिसे और मोर दो भाई रहिसे साहब। क्या क्या नाम उनका? सुनत हस साहब। हाँ? मोर बाबूजी के नाम भोला राम है साहब। अरे, भोला राम, और भाई का? भाई के नाम संजय रहिस साहब। और एक जने का? और छोटे भाई के नाम विजय है साहब। ये लड़की अपने मेरे घर के बारे में कैसे बता रही है? और आपका नाम क्या है? सुनत हस साहब, मोर नाम तो सत्यवती हरे साहब। सत्यवती? हाँ साहब। सत्यवती? साहब। सत्यवती? हाँ। सत्यवती! भैया। सत्यवती! देख, तोर हालत देख के बड़ी, मोर हीरा बरोबर बहिनी, जेला मैं हिलोना में झुलावत रहे हूँ, अब मोर से अभागा कोन होही, जे अपन सगे बहिनी ल पहचान नहीं सकिस। तोर हालत कैसे दिखत हे बहिनी? तोला देखथों ना, मोला शरम लागथे। हे भगवान, जे बहिनी ला मैं हिलोना में झुलावत रहे हूँ, जेकर सुख दुख बर मैं अपन जान दे बर तैयार रहे हूँ, आज वो हर कुली कबाड़ी काम करत हे बहिनी। ऐसे हो का गिस, ते कुली कबाड़ी काम करत हस बहिनी? सुनत हस भैया? का बात हे? ये तोर जेल जाए के बाद ना भैया। हाँ? ठाकुर गंगा प्रसाद, ये सब मोर कपड़ा लत्ता देखत हस न भैया? देखत हों बहिनी। ये मोर इज्जत से खिलवाड़ करिस भैया, मोर इज्जत ला देख नी सकिस बाबूजी, ये दुनिया ला छोड़ के चल। सत्यवती! कैसन बात बोलथस पगली, कैसन बात बोलथस? ये दुनिया में बाबूजी नहीं हे कथस, मोला सोचे ला पड़ गे बहिनी। हाँ भैया। मोर असन अभागा कोन होही, जे अपन बाप ला एक मुठा माटी दे नी सकिस बहिनी। वाह रे किस्मत, वाह रे करम, जे बाप हर हमला गति गति होके पालिस पोसिस, अतका बड़े बढ़ाइस, लेकिन ओला एक मुठा माटी दे नी सके। मोर असन फुटहा करम के आदमी कोन होही बहिनी? हाँ भैया। अउ छोटे भाई कहाँ हे? सुनत हस भैया? हाँ? छोटे भाई आज गली गली किंजरत हे भाई। गली गली किंजरत हे? हाँ, दारू पियत हे, गुटखा खात हे भैया। सत्यवती, जा बहिनी, ये बैग ला पकड़ अउ घर में जा। तोर बर सुघर सुघर कपड़ा लाने हों बहिनी, अपन हालत ला ठीक से सुधारबे, ठीक हे? हाँ। जा, अब मैं भाई ला खोजे बर जात हों, ठीक हे? देख, जे भाई अभी तक एक गुटखा ला नी खा रिहिस, एक सुपारी नी चाबे, वो भाई आज देख गली गली दारू पियत हे, कहाथे, कहाँ हे, मोला खोजन दे। हीरा गमा गे। रे कोने बन मा। ये मोर भैया खोजत हवों रे, ये मोर पगला खोजत हवों रे। भाई, कोन मेर हवस? कते कना दिखत नहीं हस मोला भैया। हीरा गमा गे रे कोने बन मा। हीरा गमा गे रे कोने बन मा। ये पतरेगा खोजत हवों रे, ये मोर भैया खोजत हवों रे। कोने ला पूछों मैं, कोने डहर जाऊं, कोने ला पूछों मैं, कोने डहर जाऊं, ये पतरेगा खोजत हवों रे, ये मोर हीरा खोजत हवों रे, ये पतरेगा खोजत हवों रे, ये मोर हीरा खोजत हवों रे, ये पतरेगा खोजत हवों रे। अरे, जेला मैं खोजत हंव ते यहाँ दे पड़े हे। विजय, ए विजय, विजय, ए विजय, देख, अतका नशा में धुत हे कि यहाँ तक मोला पहचान नहीं सकत हे, मोर आवाज ला पहचान नहीं सकत हे। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल ये मेरा रोता है। भाई भाई में अक्सर ये होता है, होता है, होता है। विजय, ए विजय, विजय, ए विजय। देख ना रे पगला, अरे देख तो पहिली, अरे देख मोर भाई, देख तो। ए भैया, अतका दिन में मिले हस, भाई ले गला नहीं मिलबे भाई, भाई से गला नहीं मिलबे। अरे मिल रे पगला। मोला वो दिन याद आथे भैया। कते दिन हर? यही चीज ला नाना प्रकार के बाबू समझाए के प्रयास करे भैया। का बात ला भाई? बेटा विजय, अच्छा से पढ़ाई लिखाई कर ले, ये विद्या के बंटवारा नहीं होय। लेकिन मैं बाबूजी के बात ला आज नहीं मानेंव भैया, अउ ते आज बाबूजी के बात ला मान करके आज तो सही में इंस्पेक्टर के रूप में भैया मैं सैल्यूट करथों भैया। अरे भैया, चल ठीक, एक काम कर, आज के बाद दारू महुआ पीबे का? नहीं भैया। गुटखा खाबे का? नहीं। खाबे पीबे ना, बिकट मार पड़ही। ठीक है भैया। ये शीशी ला जाके गंगा में ठंडा कर अउ घर भीतरी जा। सत्यवती तोला देखत हे, कहाथे कि भैया कतका बेर आही कहिके भाई। ठीक है भैया। जा, चल धर के जा। अउ सबसे पहले तो चलो अपन थाना के तरफ जाथों कि वास्तव में थाना में निकुम में का हाल चाल हवे, पहले पूछथों। हेलो, हाँ बसंती। हाँ, अरे मैं ड्यूटी में हूँ यार, निकुम में आ हूँ। अरे निकुम में ड्यूटी हे कथों वो। हाँ, का साग खाए कथे, जिर्रा भाजी दार ताय। ले रख वो रख। चल चल, ड्यूटी में हूँ ना। चल अच्छी थाना, अरे थाना तो यही है। ओ हवलदार। कौन है रे? अरे बाहर तो निकल, कौन है बोल रहे? ए हवलदार। सामने से बात कर। अरे पीछे से बात यार। करते हो। ओ हवलदार! Stand up! जी। कौन आ रहा है, कौन जा रहा है, किससे कैसा बात करना है, पता नहीं तेरे को? है साहब। कुर्सी लगा इधर। जी। ढंग से लगा कुर्सी, ढंग से। जी साहब। बैठो साहब। कैसे घुसाते हो साहब? दिमाग है कि नहीं है? बैठो साहब, बैठो। सीधे लगाओ। बैठो। ये बताओ। जी साहब। फ्रंट में आओ। जी। ये दुर्गा प्रसाद कैसा है? एक नंबर आदमी साहब। बुला के ला साले को तुरंत। जी। जल्दी जा। ओ ठाकुर दुर्गा प्रसाद। ओ दुर्गा प्रसाद। कोन रे? हवलदार। अरे नमस्कार, नमस्कार। नमस्कार। कैसे आना होथे हवलदार? घोसरत, घोसरत। अरे वैसे नहीं पूछों भाई, का बात में आत हस कहिके। अच्छा, देख दाऊ जी। हाँ। हमर थाना में, हाँ, नया नया इंस्पेक्टर आए हे। नवा नवा इंस्पेक्टर आए हे? हाँ। अच्छा, अच्छा। तो आप मन बुलात हे। तब वो बुलात हे, बता देना। हाँ। काय नवा ना हे त हमर कर आथे मिले बर। हाँ, हाँ। ओ साहब। क्या हुआ? वो बहुत कड़क है साहब। अरे बुला के ला बोल उसको। ओ, चलो यार, यार। अच्छा, ये नवा साहब है। हाँ, ये भयंकर खर्रू टाइप के लगत है। हाँ, खर्रू। नमस्कार साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। जी, जी, बैठो साहब। आप ही का नाम दुर्गा प्रसाद है? जी, जी। यही है साहब। हेलो, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। एक बार जोरदार ताली बजाएंगे, आप सभी से निवेदन। बहुत सुंदर सी प्रस्तुति। जब जब होई धर्म के हानि, बाढ़ै अधम असुर अभिमानी, तब तब प्रभु धरि बीच शरीरा, हरहु कृपा निधि सज्जन पीरा। अभी आप मन देखत रहे हो ठाकुर दुर्गा प्रसाद के बारे में, है ना? जहाँ सत्य है वहाँ सब कुछ है, और जहाँ असत्य है वहाँ कुछ नहीं है। कोई आदमी किसी की बस में नहीं रहता भैया। इसी को कोई शायर ने बहुत सुंदर पंक्ति दिए हैं, सदा एक ही सर पे कभी ताज नहीं होता, दुनिया में हर समय किसी का राज नहीं होता। अरे दिन को सताने की भूल मत कर, वरना मालिक की लाठी पर आवाज नहीं होता, आवाज नहीं होता, आवाज नहीं होता। एक बार जोरदार ताली हम चाहेंगे सम्मानीय जय दुर्गा नाचा पार्टी, पावन ग्राम, कोटगांव, जिला कांकेर, उत्तर बस्तर। इसके तुरंत बाद तैयार रहेंगे धरती माँ के बेटा नाचा पार्टी, पेंडीतराई, कबीरधाम। और सम्मान के लिए धनवाराम निषाद जी और तिलेश्वर वर्मा जी, भकुर्रा वाले, चंपा बसंत नाचा पार्टी, भकुर्रा। धनवाराम जी निषाद, वर्मा जी आप बैठ जाएंगे, वर्मा जी आप बैठिएगा। आइए, विदाई करेंगे आपके माध्यम से, चलिए। और धनवाराम जी आप आइएगा, साथ ही हमारे सम्मानित दाऊ जी, आपसे निवेदन, विदाई कड़ी में आप लोग जुड़ जाइए। चलिए, चलिए, वर्मा जी और हमारे दाऊ जी, सब आइए, आप भी आइए।